नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी ते इक अपडेट लेइयै तुं'दे सारें दे समक्ष अ'ऊं हाजिर आं। जिस चाल्ली कन्नै तुस कैप्शन पढ़ा दे होने ते तुसेंगी लग्गा करदा होना कि 1 लक्ख रपेऽ थ्होआ करदे न, ओह् कैसी थ्होआ करदे न, किदी बजह कन्नै थ्होआ करदे न ते कुसें गी थ्होआ करदे न। एह् तिन्न चार ऐसे सवाल न जेह्ड़े हर इक मनुक्ख दे जैह्न च फिलहाल उट्ठा करदे न। गल्ल करचै जेकर एह् तस्करी दे मामला दी ते जिन्ने बी जेह्ड़े पदार्थ न जां फिर तुस गलाई लैओ तस्करी होआ करदी ऐ, मादक पदार्थ होई गे जां फिर हेरोइन होई गेई, इं'दी तस्करी करने दे परैंत जेह्ड़े लोक इक स्थान थमां दूए स्थान तकर एह् सारा जेह्ड़ा तस्करी दा समान पजांदे न, उ'नेंगी 1 लक्ख रपेआ जेह्ड़ा ऐ ओह् दित्ता जंदा ऐ। ते एह्दा आपूं गै खुलासा जेह्ड़ा कीता ऐ ओह् पुलिस डिपार्टमेंट दी तरफों कीता गेदा ऐ। ते गल्ल करचै जेकर एह् उधमपुर थमां पकड़ी गेदी 7 किलोग्राम हेरोइन जेह्दी अंतर्राष्ट्रीय बाजार च जेह्ड़ी कीमत ऐ तकरीबन 40 करोड़ रपेऽ दे अग्गें जेह्ड़ी ऐ दस्सी जा करदी ऐ। ते श्रीनगर थमां अंबरसर जे तुस एह् हेरोइन जेह्ड़ी ऐ पजाई दिंदे ओ ते तुसें गी 1 लक्ख रपेआ थ्होंदा ऐ। ते इसी पजाने गित्तै किश लोकें गी बी फड़ेआ गेआ ते उन आरोपियें थमां जिसलै गल्लबात कीती गेई ते पता चलेआ कि उ'नेंगी एह्दी जेह्ड़ी इक स्थान थमां दूए स्थान तक पजाने दी जेह्ड़ी कीमत ओह् दित्ती जा करदी ही ते कीमत जेह्ड़ा मूल्यांकन कीता ते ओह् हा 1 लक्ख रपेऽ। एह् खुलासा आपूं एसएसपी उधमपुर डाक्टर विनोद कुमार होरें कीता ऐ ते उ'नें एह् बी गलाया कि पुलिस थाने च आयोजित इक प्रैस वार्ता दे दौरान एह् सारी जानकारी ओह् जेह्ड़े हे ओह् प्रैस च आए दे जिन्ने बी लोक हे, उ'नें सारें गी, मीडिया कर्मियें गी संबोधित करदे होई गला करदे हे। एसएसपी होरें एह् बी दस्सेआ कि जखैनी च नियमित जांच दे दौरान लाए जा दे नाके पर पुलिस ने इक इनोवा गड्डी गी फड़ेआ ते ओह्दे परैंत तलाशी लैती ते तलाशी दे बाद किश लोक ओह्दे च छपालियै जेह्ड़ी हेरोइन ही ओह् लेइयै जा करदे हे, जेह्ड़ी कि 7 किलोग्राम ही, ते उ'नें ओह् बरामद कीती। उ'नें एह् बी दस्सेआ कि हेरोइन कन्नै पकड़े गेदे जेह्ड़े दंपति हे, ओह् कुतै ना कुतै अंबरसर दे रौह्ने आह्ले न ते एह्दे अलावा गै उ'नें एह् बी सनाया कि उ'नेंगी 1,10,000 रपेआ जेह्ड़ा नगद राशि जेह्ड़ी इं'दे थमां बरामद कीती गेदी ऐ ते एह् उं'दी जबानी उं'दे बयान हे कि श्रीनगर थमां अंबरसर तगर सानूं एह् हेरोइन पजाने गित्तै लक्ख रपेआ जेह्ड़ा ओह् थ्होआ करदा हा। एसएसपी दे मताबक जेह्ड़ी शुरुआती पुछताछ कीती गेई, ओह्दे च जेह्ड़े आरोपी न, जेह्ड़े दंपति, उं'दे थमां गल्लबात कीती जा करदी ऐ, पुछताछ कीती जा करदी ऐ ते साल 2014 च बी ओह् ड्राइवरी करा करदा हा ते बड़ी बारी कश्मीर जेह्ड़ा ऐ ओह्दा आना जाना लग्गे दा रैंह्दा। मतलब कि जगह थमां वाकिफ होने गित्तै 2014 थमां लेइयै हून तगर अच्छे तरीके कन्नै वाकिफ होई दा, ओह्दे आस्तै श्रीनगर थमां अंबरसर तगर हेरोइन दा जेह्ड़ा आदान प्रदान करना काफी ज्यादा सरल होंदा नजर आवा करदा हा, जिसी हून पुलिस विभाग ने विफल करी दित्ता ऐ, जेह्ड़ी अपने आप च गै इक कामयाबी ऐ कि ऐसे तस्करें गी जिसलै शुरुआती तौर पर रोकने दी कोशट कीती जाग ते अग्गें चलियै कुतै ना कुतै साढ़े जेह्ड़े नौजवान युवा पीढ़ी ऐ ओह्दे पर एह्दा असर जेह्ड़ा ऐ ओह् नेईं होग। ते कुतै ना कुतै हून उं'दे थमां पुछताछ करियै एह्दे जेह्ड़े लोकें कन्नै मिलियै एह् पूरी मादक पदार्थें दा जां फिर गलाई लैओ हेरोइन दा, चिट्टे दा जेह्ड़ा व्यापार इक स्थान थमां दूए स्थान तगर कीता जंदा ऐ, उं'दी पुछताछ दे परैंत उ'नेंगी बी फगड़ने दा पूरा पूरा प्रयास कीता जा करदा ऐ। अ'ऊं बी निक्की हारी कोशट कीती कि तुसें गी दस्सी सकां कि जे तुसें गी बी तुं'दे आस्सै पास्सै कोई बी ऐसी संदिग्ध कोई परिस्थिति लभदी ऐ, किश ऐसे कम्म होंदे लभदे न, ते पुलिस विभाग गी तुरंत सूचित करो ते इक अच्छे नागरिक होने दा कर्तव्य जेह्ड़ा जरूर निभाओ। फिलहाल हुनै थोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जय डुग्गर, जय मां।